बाबा। ओम अलख निरंजन, बाबा माखुर मांगर मंजन, बाबा तपस्या करत नइ दिखत का तोला? एक झन आए हे। अउ दू झन आए हे। तो तीन झन आके कह ना साफ साफ। नहीं बाबा, दू झन आए हे। एक झन अउ दू झन के झन होही? तीन झन तो होही ना, तो तीन झन आके बोल ना, गणित में कमजोर हस का बे? नहीं बाबा, दू झन आए हे, एक झन अउ दू झन। तो ऐसी तैसी, दिमाग ला खा डाले। चल, चल, यहाँ चल। चल। आओ बाबा, आओ। निरंजन, बाबा माखुर मांगे हे। अरे बाबा, ये का होगे? वो दे, भागत हे, भागत हे, भागत हे। अनर्थ, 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 त्राहिमाम, घोर अनर्थ होगे। वही भागत हे। हमर आश्रम ला अशुद्ध कर देस। हे भगवान, ये मर्डर करके भागत साले ह। ते एक काम कर, त सब कोई ला बुलाबे, तोला, मोला, ये, हाँ बाबा। कौन सब मोल, ते सब कोई ला बुला के जा, मर्डर होगे बोलबे, जल्दी जा। हाँ, हाँ, हाँ। तोला बाबा बुलात हे। कोन बाबा हा? हाँ। अरे कोन बाबा बुलात हे बताबे? हाँ, तोला कोन बाबा बुलात हे? हाँ, वही तो पूछत हँव, कोन बाबा बुलात हे कहिके। अरे कोचू घनचुक्कू, हमर गुरुदेव आश्रम के बाबा, कोन बाबा, जेकर नाम कोन बाबा हे, वो ह तोला बुलात हे। चल निपोर के दिमाग मत खा, चल जल्दी चला। मैं बुलात चल, चल, चल। चल, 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 चल। मोला बाबा बुलात हे। हाँ, त जा ना। अरे, मोला कोन बाबा बुलात हे? मैं कइसे जानहूँ जी, मोला कोन बाबा बुलात हे? तेला निपोर के, नहीं तो मोला कथस ते हा। अरे यार, हमर गुरुदेव ह बुलात हे तोला। अच्छा, अच्छा। चल, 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 चल। सब कोई आ गे ना? ते? हाँ, ये, मैं, हाँ बाबा। तोला, मोला। बाबा। का? बाबा जी। हाँ, सब कोई तो आ गे। अब ये कहाँ हे रे? ओते हा। अरे, ये बाबा। हाँ, ये बस कथस के नाम बताबे तब तो बाबा। अरे, ये ओकर नाम हरे। अरे, का तो ये दहाबे। तो कोन? अरे, कोन तो मैं हरों, तोला पता होही। मैं नहीं जानों जी। अरे पागल दुष्ट खोपड़ी के आदमी हो, दिमाग खराब मत करो। अपनेच नाम में तुमन फंस जात हो। हमेशा इसनेच करत रही। का? हाँ बाबा। ते एक काम कर, ये बाबा ल बुला के ला, ये जानदार हे ना ते। हाँ। जल्दी आ। ये बाबा बुलात हे तोला। कोन बाबा हा? हाँ। पूछत तो हँव, कोन बाबा बुलात हे? कोन बाबा तो बुलात हे? ते ज्यादा दिमाग मत खा, चुपचाप चल। कोन बाबा? हमर आश्रम वाला बाबा, चल जल्दी चल। अच्छा, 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 अच्छा। हाँ, देख। ये ला कोन ह मार दिस मरत ले? ये ला मार दिस। कोन हा? हे भगवान, मैं का करों, कइसे होगे मोर, हे प्रभु। अतना मस्त आदमी रिहिस हे ये हा। कोन ते मारे? तोर ऐसी तैसी, दिमाग खराब करके रख देते। निपोर के दिमाग खराब मत कर। ये ला मार दिस कहाथे, ये ला। ये ते खड़े हे। चलो हटो, हटो, हटो। लाश से दूर रहो, सर आवत हे। आओ साहब, आओ। तुही मन कॉल करके बुला रहे हो ना? हाँ साहब, हमी मन बुला रहे हैं। अरे सर, ये कोन हरे? हाँ सर, मैं हरों। का? हाँ सर। तोला का होगे? कुछु नहीं सर, मैं तो बढ़िया हूँ, एकदम मस्त। अरे यार, ते बता, ये कोन हरे? ये वो हरे सर। अरे यार, दिमाग खराब काबर करथो तुमन हा? पुलिस आए, मामूली बात हे का? मजाक में लेके रखे सबके सब। अरे सर, मैं बतात हूँ, मोला पूछा। ते कोन हरस? हाँ सर। ते कोन हरस? हाँ सर, मैं कोन हरों? मोला पूछे तो ते बता। का बताऊँ सर? अरे ते नहीं, ये। का होगे सर? का? हाँ सर, मैं तोला पूछत हूँ। मोला का पूछत हस सर? तुमन काबर मोर दिमाग के दही करत हो? यहाँ गोली गोली बरसाहूँ साले, केस में सबके अंदर को कर दूँ। दिमाग खराब मत करो मोर। अरे सर, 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 अब परेशान मत हो, ये सब हमर मन के नाम हरे। मैं कोन हरों? फिर बोले ते। अरे सर, मोर नाम कोन हरे? कोन हा मोर नाम हरे। एकर नाम ते हरे, एकर नाम ये हरे, एकर नाम मैं हरे, एकर नाम तोला हरे, एकर नाम मोला हरे, अउ एह का हरे, अउ एह एहे हरे। एकरे सेती ना सबके नाम के सेती अंते तंते होत रहिस मालिक। अब माफ कर, अब समझ तो आगे ना इकर मन के नाम। अच्छा, अच्छा, नाम हरे। गुड, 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 गुड। अब नाम बतात हो तो फिर मोरो नाम बता देथंव। मोर नाम मोर हरे। त काकर नाम दूसरा के रथे? इंस्पेक्टर मोर, मोर नाम इंस्पेक्टर मोर हरे, समझ गेस? अउ तोर? हाँ, तोर। तोर? तोर। तोर तो। हाँ, तोर। तोर। अरे, मोर नाम तोर हरे। तोर नाम मोर कइसे हो जाही? अरे, चुपचाप रहो यार। एकर नाम ही तोर हरे। सबके नाम हे ना, उसने नाम, एकर नाम तोर हरे। अब ज्यादा बकवास मत करो, काम के बात में आथन। त तुंहर आश्रम में एक झन के मर्डर होगे। अरे दादा रे, ते कइसे जाने सर एक झन हरे कहिके? अब एक झन ला एक झन नहीं कहूँ त का कहूँ? अच्छा अच्छा अच्छा, सॉरी सॉरी सॉरी। ये आदमी ला कोन मारे हे? हव गा, ते मारे हस एला। जेल में सड़बे, अब तो देखबे, पूरा कीरा पड़ही तोर ऊपर, दिमाग खराब करके रखथस निपोर के नहीं तो। अबे कोन मतलब पूछे वाला कोन हरे? पूछे वाला कोन? अच्छा। शुरू से बताओ, ये आदमी ला कोन मारे हे? मैं नहीं जानों सर शुरू से। अरे तोला नहीं पूछत हों, मोला पूछबे भी मत, मैं नहीं जानों दादा। अरे सर, मैं बतात हों सब ला, मैं जानत हों शुरू से। बता। इहाँ बैठे रहेंव सर मैं, हाँ, तहन ये मन ह ना बाबा से मिले बर आ रहिन हे, तो मैं बाबा ल बुलाए बर जाहूँ, अउ बाबा ल बुला के आए हों, अउ एक देखे हों तो एक झन ला मार के दू झन भागत रहय, बस अतकी देखे हों सर। मतलब एक झन ला दू झन मार के भागे हे? नहीं सर, नहीं सर, नहीं सर, एक झन ला एक झन ह मार के भागिस हे। ये तो कहत हे दू झन मार के भागे कहिके। हाँ सर, दू झन ह मार के भागिस हे। ये तो एक झन बोलत हे। हाँ सर। ये बता पहली, इहाँ के झन आ रहिन हे? दू झन आ रहिस सर। त कैसे भाग जाही दू झन? जब एक झन का हवे, त एक झन भागे ना, दू झन कैसे भाग जाही? मैं सही बोलत हों सर, दू झन भाग गिस। एक झन मार के भागे हे। ये बता पहली ते, ये आदमी मन ह के झन आ रहिस हे? दो। हाँ, अउ ते ह के झन आदमी ल देखे? दो झन। त जब दू झन आदमी आ रहिस हे, त दू झन मार के कैसे भाग जाही? इच्छा भाग गे का? वो दे आथे सर, वो दे हरे। वो दू झन आथे ते हमारे हे। वो तोला दू झन दिखत हे? दू झन तो हरे सर, वो तो एक झन हे। साले पागल, खोपड़ी के आँखी के इलाज करवाए, फिर पीखा दरस करत हे। अरे सर, मार मत तोला। असलियत में मोर नाम दू झन हरे, दू झन दिखत नहीं हे। मोर नाम हरे दू झन, एकर नाम हरे एक झन। ये मरे वरे नहीं हे। अच्छा। एकर बर दवाई लाने जा रहे हों, बेहोश हो गिस तेकर बर। इहाँ आ रहेन बाबा पास एकरे इलाज करे बर, लेकिन कैसे करबे, सुंघा तन उठ जाए। अरे मरे नहीं हे, हमन चेक नहीं करेन जी, ये तो जिंदा हे। चेक वेक करके बुलाना चाहिए आदमी ला। एक कन सुतन दे मोला, इसने रहन दे, बस, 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 बस। आराम कर, आराम कर, कोई दिक्कत नहीं हे। अच्छा, त तुमन कहाँ ले आए हो? हाँ सर। कहाँ ले आए हो? कहाँ ले आए हन? हाँ। जब पूछा तो कहाँ ले आए हो, कहाँ ले आए हो, कि समझ नहीं आता तुमन ला? गांव के नाम कहाँ हे सर? त गांव के नाम नहीं हे का? हे सर। त कहाँ हे? हाँ, कहाँ हे सर? फिर से नाटक, फिर से बता। अरे गांव के नाम ही कहाँ हे सर? मतलब कहाँ गांव के नाम हरे, कहाँ गांव? अच्छा अच्छा अच्छा, ठीक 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 ठीक। अभी कहाँ हन हमन? इहाँ सर, इहाँ हन, पता हे मोला। तब पूछत काबर हो सर? अरे अभी कौन से गांव में हन? नहीं सर, अभी इहाँ हन। कौन से गांव? आगे वाला गांव हरे। और ये गांव के नाम ना इहाँ गांव हरे, इहाँ गांव। अच्छा, इहाँ गांव का नाम इहाँ हरे। चल ठीक हे, फिर तुमन उहाँ पहुँचो। कहाँ सर? कहाँ नहीं, उहाँ। उहाँ कहाँ सर? थाना में। थाना कहाँ में हे सर? थाना कहाँ में नहीं हे, थाना उहाँ हे। उहाँ गांव के नाम हरे, उहाँ थाना हरे। उहाँ थाना हे? उहाँ गांव हे। त अभी तो उहाँ थाना हे बोले। चल, चल, जाओ। तुमन थाना में पहुँचो, उहाँ पहुँचो, तुरंत के तुरंत, दिमाग खराब मत करो मोर। सर, पहली हमन कहाँ जाबो सर? उहाँ थाना। सर, कहाँ जाबो पहली? जब बतात हूँ उहाँ थाना जाबो, थाना जाबो, बार बार पूछ पूछ के कंझट कर डारथस। अरे सर, मतलब पहली हमन कहाँ जाबो कहत हन, हमर घर हवे ना कहाँ, उहाँ पहली जाबो, एक कन काम हवे, ओकर बाद हमन थाना में मिलबो तोर से कहत हों गा। अरे यार, तुमन तो पहली दिमाग खराब मत करो, बंदूक लेकर हूँ, ढाए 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 सबको लेके करके मारूँ। पहली तुमन नाम ला बदलो, या फिर मैं मोदी ल कहिके ना सबसे पहली तुम्हर नाम अउ गांव के नाम ला बदलहूँ। चलो भागो, यहाँ कोई केस वेस दर्ज नहीं। चलो भागो, गोली मार, भागो। अरे भाग। साले धनिया बो के रख दे पूरा। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करथों, आशा ही कर सकथों, काबर कि वीडियो तो अच्छा नहीं हे। अगर पसंद हे भी थोड़ा बहुत भी, तो एक ठो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो समझ नहीं आथे तो मोर चैनल में जाके बेनाम 1 अउ 2 ला देख सकथो आप मन ह। वो भी अलवा जलवा वीडियो हे, ये भी अलवा जलवा वीडियो हवे। और संगवारी, बहुत झन बोलत रहिथे कि अब अमलेश भैया, अब पहले जैसे मज़ा नहीं आथे आपके वीडियो में करके। तो सब बदल गए हैं, ज़माना बदलत हे और थोड़ा सा कंटेंट की कमी होथे कि मैं अब का बनाऊँ। अतना सारा वीडियो बना हूँ, अब कंटेंट अकेला नहीं बना सकूँ, मतलब ग्रुप वर्क चाहिए रहिथे। अब ग्रुप वर्क देखत हों, कुछ दिन में ग्रुप अगर हो जाही तो फिर बिल्कुल मैं ह बताहूँ, आप मन ला अच्छा खासा वीडियो ला के दूँ। और संगवारी हो, भैरा काका के साथ में कुछ बहुत बड़े करने वाला हूँ, आप मन ला अपडेट देत रहथों। बहुत जल्दी कुछ नया देखे बर मिलही आप सबो झन के आशीर्वाद और मया दुलार से। और संगवारी हो, आप मन ला बताना चाहूँ कि 8 दिसंबर के मोर फिल्म आथे गुइयां करके, जेकर स्टोरी मैं लिखे हूँ, अलवा जलवा लिखे रहे हूँ। और सर मन ह सजा हे। वो फिल्म 8 दिसंबर के, बहुत झन सोचत रहिस कि 8 सितंबर का आवत हे करके, जो सितंबर अभी चलत हे वैसने वो नहीं हुआ, लेकिन 8 दिसंबर का आवत हे। बिल्कुल आप मन ह टाकीज में जाहू और मया दुलार दो, मोर उद्धार कर दो भाई, ऐसे कह ले। तो बस मया बनाए रहो, इंतज़ार हे मोला वो दिन के जब गुइयां आही और नया वीडियो आही, तेकर इंतज़ार हावे आप सब्बो झन के। तो बस मया बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।